महाराज। ये अमर फल कहाँ से लेके आया? महाराज, ना पूछो तो अच्छा है। बता, नहीं तो तेरी घिट्टी में तलवार दे दूंगा। महाराज, ये अमर फल मुझे और किसी ने नहीं, तुम्हारी रानी पिंगला ने दिया है। कोतवाल, तू तो आड़े बैठ, आज पिंगला की भी क्लास लगाऊंगा। ए पिंगला रानी! जी कहिए पिया जी। पिंगला। जी। मैं कल तेरे को एक अमर फल दे के गया। हाँ, बिल्कुल। क्या तूने खा लिया? अरे बिल्कुल खा लिया पिया जी, अब तो वो मेरे पेट के अंदर गल भी गया होगा। अगर नहीं खाया हो पिंगला, अमर फल की तेरे को नहीं, आज मुझे जरूरत आन पड़ी है। क्यों? मैं दरबारों में बैठा था। अच्छा। यमराज आया, यमराज आके कहता है कि भरतरी, तेरी उम्र पूरी हो गई है, मैं मरने वाला हूँ, बस दो घड़ी का टेम लेके आया कि पिंगला को प्यार करता हूँ, आखिरी दर्शन कर लूं। हे पिंगला, अगर तू चाहे तो मेरे प्राण बचा सकती है, ला मुझे अमर फल दे दे। पिया जी, कैसी बात कर रहे हो आप? अगर मेरे पास होता तो मैं आपको बिल्कुल दे देती। झूठ मत बोल, वो तेरे पास नहीं है। अरे, मैं झूठ क्यों बोलूंगी? खा लिया? बिल्कुल खा लिया, पेट में गल गया। ले तो एक अमर फल और खा ले। ए? दुनिया में एक ही अमर फल है, दूसरा आवेगा भी नहीं। अगर तने खा लिया तो यू कड़े तै आया? ये महाराज कोई दूसरा है। सच बता दे। सच बता रही, मैंने खा लिया। ए किसको दिया? यो अमर फल रानी। किसी को नहीं दिया। तू साची साच बता दे। तो बता दूं सच? हाँ। तो सुनिए महाराज। बता। दिखे कसम राम की खाऊं साजन। ए, भगवान से डर। भगवान से डरती हूँ महाराज। राम की कसम खाने से पहले 10 बार सोच। क्या? किसको दिया अमर फल रानी, तू साची साच बता दे। अच्छा, पेट पाड़ के कैसे काढूं, साजन मन्ने बता दे। पेट पाड़ के कैसे काढूं, साजन मन्ने बता दे। ए, किसको दिया भाई, किसको दिया अमर फल रानी, किसको दिया अमर फल रानी, साची साच बता दे। अरे पेट पाड़ के कैसे काढूं, साजन मन्ने बता दे। पेट पाड़ के कैसे काढूं, साजन मन्ने बता दे। यो वही अमर फल, वही अमर फल, वही अमर फल असली है जो दे गया था कल रात तने। दिखे कसम राम की खाऊं साजन, खा लिया हाथों हाथ मन्ने। ए किसते जोड़ी? हाँ, हाँ। मैंने। किसते जोड़ी यारी तन्ने, कह दे साची साच मन्ने। मैं ते पति धर्म पे कायम सूं, थारी नहीं बिगाड़ी जात मन्ने। पति धर्म पे कायम सूं, थारी नहीं बिगाड़ी जात मन्ने। देख लो, पतिव्रता ना देखियो, ऐसी होवे है। ये खसम ने मार के सती हो जाए इसी ढाल की। कैसी बात कर रहे हो पिया जी आप? अरे पापण, तेरा भेद खुल गया। कौन सा भेद, कैसा भेद? जिसको तूने अमर फल दिया वो पकड़ा गया। किसको दिया मैंने? नहीं पता? नहीं पता मुझे। हरामजादे, खड़ा हो। मैंने किसी को भी नहीं दिया महाराज। ले। दिया कोतवाल ने भेद खोल तेरा, हे रे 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 रे। हाँ जी कोतवाल साहब। महाराज। महाराज? महाराज। हम क्यां के महाराज, रानी तेरे कने, हम तो फत्तू महाराज है। दिया कोतवाल ने भेद खोल तेरे, कोन्या नेक इरादे। मैं कभी झूठ ना बोलूं साजन, कोई सबूत दिखा दे। कभी झूठ ना बोलूं साजन, कोई सबूत दिखा दे। यो कम से कम मेरे हिसाब तै 80-90 या 1 कुंटल का तो होगा। इतना बड़ा, इतना ठाडा सबूत नहीं दिखता तने? ये कौन है? आप कौन हो भाई साहब? भाई साहब। बहुत बढ़िया। मैं नहीं जानती इसने। एक काम कर, मन्ने फूफा कह दे, हम तो ट्यूबवैल पे रह करांगे खेत में फिर। अरे पापण, रिश्ते भी देख की ढाल के बणा, भाई साहब बतावे है। हाँ भाई कोतवाल। हाँ जी। सुनाइए। महाराज। हाँ। सारी गलती मेरी ना जी, इनकी भी गलती है। क्या गलती है? इनने कही मुझसे प्यार करने की। मेरे सामने बात करो। इधर आ, एक मिनट महाराज, मैं इससे बात करूं मोटे से। नू बता। हाँ। जब मैंने तुझे मना करी थी कि जब तक मैं तुझे महल के अंदर ना बुलाऊं तो तू आइए मत, तो बिना बुलाए क्यों आया? महाराज ने चार जल्लाद भेजे और मैं बहुत पीटा। मैंने सारी बात बता दी जो तेरे मेरे बीच की थी। मतलब जो तेरे मेरे बीच की बात बता दी तने महाराज को? सारी बता दी। वो वाली भी बता दी? वो वाली भी बता दी। जब घैंसड़े लागे ने चूतड़ लाल बना रखे इसके। महाराज। हाँ। 2 मिनट में बात कर लूं? कर। बिना खोट मरवाया राणी, बिना खोट मरवाया राणी, मैं माणस गरीब बिचारा। मेरी जान फंद में फंसा दई, मेरा भेद खोल दिया सारा। मेरी जान फंद में फंसा दई, मेरा भेद खोल दिया सारा। इब राजा ने मालूम पाटगी, दंड मिलेगा भारा। अरे इतनी दिलाई मौज लूट, अभी बन गया तू हत्यारा। इतने दिलाई मौज लूट, अभी बन गया तू हत्यारा। महारानी, एक काम आप ही कर सकती हो उसको। क्या? जैसे तुमने अपने देवर विक्रम को मरवा दिया ना, अच्छा। ऐसे मेरी जान बचा दो। अब नहीं बच सकता तू, अब मैं भी नहीं बचूंगी। सारी बात पता चल गई, अब तन्ने मारेगा। त्रिया चरित्र रच के राणी, त्रिया चरित्र रच के राणी, तू मेरी जान बचा दे। अरे किस तरह हमारी जान बचे, कोई ऐसा जतन बता दे। ओ किस तरह हमारी जान बचे, कोई ऐसा जतन बता दे। राजा भरतरी ने कोतवाल को सजाए मौत का हुक्म दे दिया। चल निकल। हो। पिंगला, तू बता, तन्ने के सजा दूं? महाराज। हाँ। मुझे माफ कर दो महाराज। मेरे भाई ने भी तेरे ते माफी मांगी थी, उसकी गलती नहीं थी, उसकी गलती नहीं, फिर भी माफी मांगी, तन्ने वो माफ करया जो मैं तन्ने माफ कर दूं? मैं आपकी पत्नी हूँ। वो मेरा भाई था। आपने मेरे साथ में अग्नि के सामने सात फेरे लेके वचन दे रखा है कि आप मेरा जिंदगी भर ख्याल रखेंगे। माँ पानमदे के हाथ में हाथ दे के न्यू कसम खाई के अपने छोटे भाई विक्रम की आंख्यां में आंसू नहीं आने दूंगा। अरे पापण, मैं इतना अंधा कर दिया तन्ने, अपने भाई की आंख तक कढ़वाई मन्ने तेरे कारण। माफ कर दो। ना, कोई नहीं करूं। अब कभी भी ऐसी गलती अरे तेरे कारण, तेरे कारण हत्यारण, तेरे कारण हत्यारण, मन्ने विक्रम को मरवाया। मेरी पकड़ लई, मेरी पकड़ लई चोरी उसने, नहीं फूटी आंख सुहाया। परमेश्वर ने भली करी, हे परमेश्वर ने भली करी, इन नहीं अमर फल खाया। देखे बोलना भी न जा साजन, मेरा जी मरने ने आया। बोला भी न जा साजन, मेरा जी मरने ने आया। एक काम कर देगी? जी महाराज। मैं तन्ने माफ कर दूंगा। क्या? जिंदगी भर गुण कोन्या भूलूं, जिंदगी भर गुण कोन्या भूलूं, भाई ते मन्ने मिला दे। ये कैसे हो सकता है महाराज? एक मरा हुआ इंसान वापस कैसे आ सकता है? तो मेरा हुक्म है, पिंगला को उज्जैन नगरी के चौराहे पर गड़वा दो, इसके चेहरे पे दही शहद गेर दो। नहीं महाराज। और खूनी कुत्ते छोड़ दो। जब ये नोच नोच के इसको खाएंगे तो पता लगेगा बेगुनाह को कैसे मरवाया जाता है। नहीं पिया जी, नहीं। जिंदगी भर गुण कोन्या भूलूं, भाई ते जो मुझे मिला दे। मैं दो पाटों के बीच फंसी, तू मेरी पिंगला को भी सजाए मौत का हुक्म दे दिया। उसके बाद राजा भरतरी ने अपनी तलवार निकाली और अपनी तलवार से खुद की गर्दन काटने लगा। तो जल्लाद भाग के आया और तलवार पकड़ ली जल्लाद ने। महाराज, क्यों मरते हो? बोले, अरे मेरा भाई बेखोट था, तेरे हाथां वो मरवा दिया। और देख कोतवाल कितना बड़ा नमक हराम, चल वो भी मरवा दिया। राणी पिंगला को भी तेरे हाथ मरवा दिया। जल्लाद, इस तलवार तै मेरी गर्दन काट दे। तो जल्लाद कह दे, महाराज, एक भेद खोलूं? खोल। के जब मैं विक्रम को मारने लगा तो वहां गुरु गोरखनाथ ने आके मेरा हाथ पकड़ लिया था और कहा कि इसको मार मत, मेरे 1400 चेले, मेरी जमात में इस लड़के को छोड़ दे। 12 साल के बाद इसकी जरूरत पड़ेगी महलों में, मैं खुद लेके आऊंगा। लोगो, गोरखनाथ विक्रम को उस दरबार के बीच में लेके आते हैं, दोनों भाई मिलते हैं। क्या कहानी बनी, आइए विक्रम, आजा। विक्रम आ जाता है। अरे माँ के जाए। अब तो तू ही करावो तू। अरे छोटू, गलती होगी। गलती कोई बात ना, माफ कर दिया। जब तो तू भी और रांड का चक्करां में फंस रो थो। पर भाई, ये कदे अपनी नहीं हो सकती। सही कह रहा। अरे बाण आले की बाण ना जा, चाहे चारू वेद पढ़ा ले, गधा गऊ नहीं बन सकता, चाहे 100 बै गंग नवा ले। अरे ये तिरिया, अरे ये औरत अपनी ना होती, चाहे कितने लाड लडा ले। मन्नै माफ कर दे। कर दिया माफ। भाई माँ के जाए बीर लाडले, कर दे माफ कसूर मेरा। तन्नै सच्चाई पहचान लई, अब हो गया भरम दूर तेरा। एक काम कर, आज के बाद मैं घोषणा करता हूँ, उज्जैन नगरी का राजा तू। कर ले भाई। ताली दे दी राजपाट की। अरे कर ले 3-4 साल और। नहीं, तू कर राज। भाई राजपाट की ताली ले ले, राज तिलक हो जरूर तेरा। कैलाश चंद जा गुरु की शरण में, होगा नाम मशहूर तेरा। कैलाश चंद जा गुरु की शरण में, होगा नाम मशहूर तेरा। उसी टाइम गुरु गोरखनाथ ने भरतरी को जोग दे दिया। उज्जैन मध्य प्रदेश में पड़ता है, वहां से पैदल पैदल रस्ते में अलवर के सरिस्का के जंगल में आके बाबा ने तपस्या करी। आज भी बहुत बड़ा मंदिर बना है। बोलो भरतरी बाबा की। भाई अमित चौधरी ने चिमटा ठाया, हे रे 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 रे। हे रे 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 रे, हे रे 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 रे। हाय। अमित चौधरी ने चिमटा ठाया, गोरख राह बता दे। अरे सांग भरतरी का खत्म हुआ।